हरियर वाले। 10 रुपया किलो होगा, 10। 10 होगा, 10 रुपया किलो करेला, 10। यहाँ पे देख सकते हो। भाटा पे 10 रुपया। भाटा तक 10 रुपया। हाँ, भाटा 10। हाँ। 10 रुपया जूरी बरबट्टी हर राजू वाली। हाँ। 10 रुपया जूरी बरबट्टी। हाँ, 20 रुपए किलो खीरा। यहाँ पे देख सकते हो, 20 रुपये किलो है संगवारी हो। एक नंबर खीरा, 20 रुपए किलो। हाँ। नमस्ते, जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, झड़ी बादर के दिन में आज मैं आप मन ला लेके आ चुके हूँ कवर्धा के बाजार में। तो संगवारी हो, चलो आज हमर कवर्धा में का का सब्जी के रेट हरय और कौन कौन से सब्जी ताजा ताजा आए हरय, ओला सब आप मन ला दिखाबो संगवारी हो, और पूरा आप मन ला मार्केट के सैर कराबो। तो बने रहू आप मन, और देख सकते हो यहाँ पे बारिश घलो होत हवय, पूरा कीचड़ कीचड़ हो चुके हैं। तो चलो फिर बने रहू, आप मन ला लेके चलते हैं अभी बाजार के अंदर, तो बने रहना। तो यहाँ से देख सकते हो संगवारी हो, यहाँ से लेके चलते हैं ना आप मन ला हमन अंदर के तरफ। ये साइड में देख सकते हो आप मन, पूरा ये जनरल स्टोर यानी किराना स्टोर है संगवारी हो, जहाँ पे आप मन ला दाल चावल हर चीज मिली। और ये तरफ देख सकते हो आप मन सेब के दुकान, फल के दुकान, और वैसने ये तरफ देख सकते हो किराना स्टोर हवय। तो ये हरे सामने, और आप मन ला लेके चलते हैं अभी अंदर के तरफ। और मौसम बहुत ही सुहाना घलो हरे, काबर की पानी गिरत हे। और यहाँ पे आप मन देख सकते हो मार्केट आए संगवारी हो, बाजार, और बाजार में आप मन ला समोसा नहीं मिलिस, बड़ा नहीं मिलिस, तो का मिलिस? तो यहाँ पे देख सकते हो बहुत ही जबरदस्त गरम गरम ब्रेड पकौड़ा, समोसा, बड़ा, ये सब मिलही सामने में। और ये देख सकते हो पूरा ककड़ी वगैरह, यहाँ पे देख सकते हो खीरा है, यहाँ पे देख बिही, गाजर, और ये धनिया, मिर्ची, लौकी, और ये तरफ देख सकते हो मिर्ची। तो आप मन ला लेके चलबो अभी और अंदर के तरफ। और यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, ये जो हरे नीम के दतवन हरे, जैसे कि आप मन देख सकते हो नीम के बमरी के, तो यहाँ पे दतवन घलो मिलथे बाजार में सुरुच में, देख सकते हो आप मन। और यहाँ पे देख सकते हो ये जो है हंसिया है संगवारी हो, टंगिया हंसिया, और ये फरसा भी हरे। तो देख चलबो आप मन ला अंदर। और ये तरफ देख सकते हो ये मेरा जूता चप्पल के दुकान घलो हरे। और यहाँ पे देख सकते हो लाल आलू बढ़िया बढ़िया दिखत संगवारी हो। और ये तरफ देख सकते हो सफेद आलू, और यहाँ पे भारी भीड़ घलो हरे और पानी घलो गिरत हरे। तो अभी आलू मन के कैसे चलत हे रेट बता? आलू 30, टमाटर 50-60। हाँ, तो यहाँ पे देख सकते हो आलू 30 रुपया, टमाटर है 50-60 रुपया। और ये तरफ देख सकते हो पूरा हरा है। आलू 50 आ गए। ये तरफ देख सकते हो मस्त लाल लाल टमाटर, धनिया, मिर्चा। और ये साइड देख सकते हो संगवारी हो मुनगा घलो हरे। यहाँ पे काला बरबट्टी, भिंडी, रमकेरिया, भांटा, ये देख सकते हो बैगन। ये तरफ देख सकते हो दाई मन घलो बैठे हरे। और यहाँ पे पानी घलो गिरत हे, जैसे कि आप मन देख सकते हो। कैसे चलत अभी मिर्चा के रेट? मिर्ची एकदम सस्ता। कतका? 20 रुपया। 20 रुपया? हाँ, बरबट्टी। 20 रुपया किलो बरबट्टी। बरबट्टी? हाँ, 20 रुपया किलो। 20 रुपया किलो। और पत्ता गोभी? और पत्ता गोभी? पत्ता गोभी 10 रुपया किलो। 10 रुपया किलो। हाँ। 20 रुपया किलो, 10 रुपया किलो। अभी तो सस्ता हरे संगवारी हो सब्जी मन के रेट। और यहाँ पे देख सकते हो, ये देखो पोरा है और एमे बैला भी हरे, जैसे कि आप मन देख सकते हो ये तरफ। और यहाँ पे देख सकते हो आप मन पत्ता गोभी, बहुत ही बढ़िया बढ़िया हरा हरा सब्जी पहुँचे हुए हैं अभी मार्केट में, और रेट भी अभी कम हरे। ये देख सकते हो बहुत ही बढ़िया लगत हे पास, मस्त कलरफुल। यहाँ पे देख सकते हो जबरदस्त सजे हुए हैं। यहाँ ककड़ी है, चुकंदर है, गाजर है, शिमला मिर्च, नींबू, आलू, प्याज, अदरक, लहसुन। यहाँ पे देख सकते हो बहुत ही बढ़िया। देख सकते हो यहाँ पे बहुत ही जबरदस्त सेमी घलो आए हरे। तो भैया सेमी तो अभी महंगा ही होही, कैसे चलत हे रेट? 30 रुपये पाव। 30 रुपये पाव। तो यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, 30 रुपये पाव हरे एखर। और यहाँ पे मस्त ताजा ताजा ये देख सकते हो प्याज भाजी हरे, लाल भाजी हरे, लौकी हरे, तो हर प्रकार के आप मन ला मस्त ताजा ताजा यहाँ पे सब्जी मिली। और खेक्सा कैसे चलत हे? खेक्सा? खेक्सा 30 रुपये पाव। 30 रुपये पाव खेक्सा घलो। तो ये देख सकते हो एक कांटादार सब्जी, जेला आप मन के तरफ का बोलथे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। और ये तरफ तो हमर छत्तीसगढ़ ही में एला खेक्सा बोलथे। और एखर 30 रुपये पाव घलो हरे, तो देख सकते हो आप मन। ये तरफ भी देख सकते हो। हाँ गाइस, धनिया बेच रहे हैं हम। कितना रुपया धनिया? धनिया 200 केजी। 200 केजी? हाँ, 200 रुपये किलो हरे, आप मन देख सकते हो धनिया। बहुत सस्ता है, गांजा है इसका नाम। हाँ, यहाँ पे देख सकते हो, का नाम हरे? गांजा। गांजा। ये देख सकते हो संगवारी, सब्जी में डाले गांजा, कैसे? ओ, 200 किलो हरे अभी एकर। मांस सस्ता है वो एकदम। एकदम है। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, सस्ता है कहाथे धनिया, 200 रुपये किलो। और ये देख सकते हो, हमन पूरा मार्केट आप मन ला लेके चलथन। यहाँ पे देख सकते हो संगवारी हो आप मन, ये भुट्टा आ रहा है जोंधरी, और ये तरफ भी देख सकते हो, ये देखो पूरा लगे हुए आइट साइड में, और पानी घलो गिरत हरे। मौसम तो पूरा बारिश के है, जैसे कि आप मन देख सकते हो ये तरफ। आप मन ला लेके चलथन संगवारी हो और भी अंदर के तरफ। और यहाँ तो देख सकते हो पूरा आइट साइड में पूरा मार्केट लगे हुए है। ये हरे नवीन बाजार, जैसे कि आप मन देख सकते हो यहाँ पे। और हमन तो आथन वो तरफ से, अभी जाबो आगे, तो बने रहू आप मन। भी देख सकते हो मस्त हरियर हरियर सब्जी। आप मन ला लेके चलथन और ये तरफ भी कपड़ा उपड़ा दुकान घलो हरे पूरा। और यहाँ पे देख सकते हो अदरक है, प्याज हरे, जैसे कि आप मन देख सकते हो। अभी प्याज के कैसे चलत है किलो? 15 रुपया। और अदरक हा? हाँ, 25 रुपया। तो अभी प्याज के कम हेवे, जैसे कि 15 और ये अदरक का 25। और ये तरफ देख सकते हो पूरा हरा हरा सब्जी यहाँ पे। 10 रुपया किलो भैया, 10, 10 आ गया, 10। तो का चीज के 10 रुपया? का चीज के बताऊं अब? करेला के? करेला के बता दे, 10 के जी। यहाँ पे देख सकते हो तो संगवारी हो, 10 रुपये किलो, सही में। 10 रुपये किलो करेला, 10। यहाँ पे देख सकते हो आप मन संगवारी हो, 10 रुपये किलो हरे करेला के। और भांटा? 10 रुपये। और भांटा? भांटा पे 10 रुपया। भांटा तक 10 रुपया। हाँ, भांटा 10। हाँ, तो यहाँ पे देख सकते हो करेला भांटा सबके 10 रुपया। और खीरा ल किसे देथस? खीरा 50 रुपया। 50 रुपया किलो। हाँ, देसी खीरा। देसी खीरा है? हाँ, देसी। तो बारी के का आपके? बारी के, घर बारी के, घर में लगा है। बहुत बढ़िया। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, अच्छा लगत है ये जो खीरा आ रहा है, देसी खीरा। और आप मन ला भांटा करेला यहाँ पे 10 रुपये मिले, अभी रेट है। किलो मार्केट डाउन हो गया, 100 रुपये पन्नी। ऐसे? 100 रुपये पन्नी कटे मार्केट आज। हाँ। हाँ। तो यहाँ पे देख सकते हो मार्केट डाउन हरे कहाथे, पानी गिरत त रेट कम हो गए। 5 रुपये जूरी बरबट्टी कह दे। 5 रुपये जीरो। 5 रुपये जूरी बरबट्टी हर राशि बोली। हाँ। 5 रुपये जूरी बरबट्टी। देख सकते हो पानी बादर के सेती रेट मन कम हो गए। और ये तरफ भी आप मन देख सकते हो पूरा लगे हुए संगवारी हो मार्केट। और ये डहर भी देख सकते हो आप मन। और यहाँ पे अभी भी पानी गिरते घलो हरे, तो जैसे कि आप मन देख सकते हो ये तरफ। धनिया मिर्चा हरा हरा 20 रुपये पाव। और ये डहर देख सकते हो मुनगा, मुनगा कैसे चलत हे अभी? 40 रुपया किलो। तो ये देख सकते हो 40 रुपये किलो हरे मुनगा के। तो ये हरे संगवारी हमर कवर्धा के नवीन बाजार, जहाँ पे आज आप मन ला लेके आए हरन। और पूरा मार्केट में पूरा हरा भरा सब्जी आप मन ला देखे ला मिली, जैसे कि देख सकते, ये देखो यहाँ पे भी है टमाटर। कैसे चलत हे रेट, कैसे चलत हे टमाटर के किलो? हाँ, 40 रुपया, 40 रुपया रेट चलत हे अभी टमाटर के यहाँ पे। ऐसे का? हाँ, 20 रुपए किलो खीरा। यहाँ पे देख सकते हो 20 रुपये किलो है संगवारी। एक नंबर खीरा 20 रुपए किलो। हाँ, कहाँ से लाए हरो एला? ये मंडी लाए, मंडी ले। मंडी ले। हाँ, एक नंबर सस्ता वाले खीरा। सस्ता वाले खीरा। 20 रुपए किलो, एक नंबर खीरा। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, ये तो नवीन बाजार में पूरा रमाचम भरे हरे सब्जी से, हरा हरा सब्जी घलो एकदम ज्यादा ज्यादा आए हरे। यहाँ पे देख सकते हो आप मन, ये साइड देखो कितना बड़े लौकी के साइज हरे। यहाँ पे देख सकते हो हरा हरा बहुत ही जबरदस्त। और संगवारी हो, यहाँ पे देख सकते हो करेला, ये देखो कितना में ले हस? 30 रुपया। तो यहाँ पे देख सकते हो 30 रुपये किलो घलो हरे। और पानी बढ़ गए संगवारी हो, यहाँ पे बहुत ज्यादा तेजी से बारिश होए लगिस। और ये देख सकते हो छाता रखे, ये मन छाता रखे, मैं भीगत हरों। तो ये हरे हमर कवर्धा के नवीन बाजार। आप मन आए हो कि नहीं, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। और वैसने आप मन ला बढ़िया बढ़िया जानकारी प्राप्त करना रही, वीडियो देखना रही तो मोर चैनल ला लाइक शेयर सब्सक्राइब कर दू, बेल आइकन ला दबा दू संगवारी हो। तो मिलबो आप मन से मन नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।